ओम श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। तव्हां सभिनी हरि भक्तन के नमस्ते। प्यारा भक्तों, ही कथा पाण गुरु कृपा सां हासिल करे रहा आयूं। श्री गणपति सरस्वती जो दरे ध्यान करिया थो मां भागवत महापुराण जो बयान, जंहिंमें व्यासदेव ऐं श्री सुखदेव जी कयो आहे श्री कृष्ण लीला जो गुणगान। सबई चओ जय भागवतम महापुराण। प्यारा भक्तों, कल कथा में पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 6 अध्याय जे 4 भाग में ॾिठो हो त श्री सुखदेव जी स्वामी राजा परीक्षित के ॿुधाइनि था त राजा कंस श्री कृष्ण भगवान के मथुरा घुराइण ऐं उन जे वध करण जो पूरो इंतज़ाम कयो। जीअं त पहिरें दरवाज़े ते हुन श्री महादेव जो धनुष्य रखियो, जिते पहलवान पिण बिहारियाई त जॾहिं श्री कृष्ण भगवान धनुष्य खणी टोरण जी कोशिश करे त पहलवान उनखे मारे छॾीन। ॿिए दरवाज़े ते हाथीअ खे बिहारियाई ऐं टे दरवाज़े ते उते पहलवान चारूं वग़ैरह जेके वॾा वॾा पहलवान हुआ तिन खे मल करण वास्ते घुरायाई। उन खां पोइ पाण स्वयं उते उन मैदान में वेठो हो। तंहिं बाद इहो सॼो इंतज़ाम करे हुन अक्रूर जीअ खे घुराए हुन सां वेनती कई त हे अक्रूर, हाणे तूं वञी वासुदेव जे ॿिन्ही पुटनि कृष्ण ऐं बलराम खे नंद ऐं उपनंद समेत हिते वठी अच। सबई चओ जय श्री हरि। प्यारा भक्तों, अॼु पाण श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 6 अध्याय जो 5 भाग शुरू करे रहिया आहियूं। श्री सुखदेव जी महाराज चवनि था त हे राजा परीक्षित, कंस पंहिंजो पाण में श्री कृष्ण भगवान ऐं बलराम खे मारण बाद वासुदेव देवकी सभिनी यदुवंशियनि ऐं हरि भक्तनि खे मारे हरि भक्तनि जो नालो हिन दुनिया मां कढण जो सॼो मंसूबो ठाहे वेठो हो। हे राजा, इहे हिठेलियूं ॻाल्हियूं कंस जूं ॿुधी अक्रूर चयो, हे महाराज, तव्हां कावर जो न त मां हिकिड़ी ॻाल्हि चवां। कंस चयसि, चङो, चओ, मां कोन कावर बस। तॾहिं अक्रूर चयो त हे राजा, तव्हां जेको हुकुम ॾिनो सो मां त ज़रूरु कंदसि। तव्हां ॾिसो त रावण केॾो न प्रतापी राजा हो जो जंहिं मौत खे क़ैद करे छॾियो हो, ऐं इंद्र वज्र नाले हथियार जेको पहाड़नि खे बि टुकड़ा टुकड़ा करे छॾे रखंदड़ हो, सो बि मौत खां न बची सघियो। जेको पैदा थियो आहे सो त ज़रूरु हिकु ॾींहुं मरंदो। आदमी पंहिंजी भलाईअ वास्ते घणी तजवीज़ वीचारे थो, पर परमेश्वर जी मर्ज़ीअ सां कर्मनि जो फल करे उन जे बरख़िलाफ़ थियो पवे ऐं तिर जेतिरो बि घटि वधि थी नथो सघे। जीअं नादान माण्हू उहो सभु ॾिसण ते बि नथो सम्झे त होणहार ज़बरदस्त आहे, ख़बर न आहे त परमेश्वर जी मर्ज़ी तुंहिंजे वास्ते छा करण थी चाहे। जीअं सभई जीव मरण वक़्तु पंहिंजा हथ पैर पछाड़ींदा आहिनि, तीअं तुंहिंजो बि हाल ॾिसिजे थो। मां तुंहिंजे हुकुम सां बलराम ऐं कृष्ण खे कोठे ईंदसि, पर उन्हनि ॿिन्ही सां दुश्मनी करण में तुंहिंजा प्राण न बचंदा। सबई चओ जय श्री हरि। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जो 6 अध्याय संपूर्ण थियो।
अध्याय 37 जंहिंजो नालो आहे केशी ऐं भूमासुर दैत जो संगार। श्री सुखदेव जी महाराज चवनि था त हे राजा परीक्षित, जीअं श्याम सुंदर केशी दैत खे मारियो ऐं नारद मुनि अची श्री कृष्ण भगवान जी स्तुति कई ऐं भूमासुर दैत नंदलाल जी जे हथां मों सा कथा ॿुधायां थो। ॿुध त जॾहिं केशी दैत खे कंस श्याम ऐं बलराम जे मारण वास्ते मोकिलियो, तॾहिं हू पंहिंजो रूप गोरे वांगुरु ॾाढो वॾो ऐं कशादो बणाए सुबुह जे वक़्तु बिंद्राबन ॾांहुं हलियो। पंहिंजे मालिक जी आज्ञा पालण वास्ते ॾाढी ख़ुशीअ मां पुछ पछारींदो ऐं अखियूं ॻारियूं कढी संबन सां ज़मीन उखोरींदो बिंद्राबन में अची पहुतो। उन जी सूरत ॾिसंदे ई सभई गोपियूं ऐं ग्वाल बाल ॾाढा डिॼी विया ऐं ईअं ॼाताऊं त असां लाइ इहा महापर्ल्य जी घड़ी आई आहे। हिन गोरे जे हथां असांजा प्राण कीन बचंदा। जॾहिं इहो हाल पंहिंजो ब्रजवासियुनि ॾिठो, तॾहिं श्री कृष्ण वटि वञी सॼो हाल ॿुधायऊं। प्यारा भक्तऊं, श्याम सुंदर हलण वक़्तु ब्रजवासियुनि खे चयो त तव्हीं डिॼो न, मां हींअर उनखे मारे तव्हांजी चिंता दूर थो करियां। ईअं चई बांके बिहारी केशी जे साम्हूं अची ललकारियो, ए कपट रूपी राक्षस, जे तूं मुंहिंजे मारण वास्ते आयो आहीं त ॿियनि खे छो ॾेॼारे धमकाईं थो। मूं सां अची सीधो विर त मां तुंहिंजी ताक़त ऐं होशियारी ॾिसां। जीअं बत्तीअ ते पतंग पाणे ई अची जली मरंदो आहे, तीअं तूं बि हिते मरण वास्ते पाण ई आयो आहीं। हाणे मुंहिंजे हथां जीअरो कीन बची सघंदे। इहा ॻाल्हि ॿुधी केशी दैत क्रोध में भरिजी श्याम सुंदर ॾांहुं डोर पाती ऐं जॾहिं उन पंहिंजा ॿई अॻियां पेर खणी हणण भाया, तॾहिं मुरली मनोहर उन जा पेर जले अहिड़ी तरह घुमाए उछलियो जीअं गुरु नांग खे खणी उछलाए। जॾहिं उहो गोरो ॿिनि सोन कदमनि ते वञी किरियो ऐं थोरी देरि ताईं बेहोश रही वरी होश आयसि, तॾहिं हू पंहिंजो मुंहुं फेराए उन इरादे सां श्री कृष्ण भगवान ॾांहुं डोड़ियो त उनखे ॻई वञा। उन वक़्तु श्री कृष्ण पंहिंजा हथ लोह जहिड़ा सख़्तु ठाहे उन जे वात में विधा, जीअं नांग ॿर में घिरी वेंदो आहे। जॾहिं घणे वढण ते बि श्री कृष्ण जे हथ में कुझु वढ न थियो ऐं सभई ॾंद उन गोरे जा भॼी पिया, तॾहिं श्री कृष्ण पंहिंजा हथ उन जे वात में अहिड़ा थुल्हा कया जो खेसि साह खणण जी बि जाइ न रही ऐं अहिड़ी तरह उन केशी दैत जा प्राण निकिरण लॻा। सभई चयो जय श्री हरि। उन वक़्तु केशी मन में चयो त ॾिसो, जीअं मछली कुंडे खे ॻई पंहिंजो साह विञाए थी, तीअं मूं बि हिन कृष्ण जो हथ जले पंहिंजी हयाती विञाई। अहिड़ो वीचार करे केशी श्री कृष्ण भगवान जो हथ पंहिंजे वात मां ॿाहिरि कढण वास्ते घणी ई कोशिश कई, पर उन जा हथ कीन निकिता। आख़िर हू गोरो आवाज़ कंदो ज़मीन ते फथकी फथकी किरी पियो। पेट उन जो फाटी साह निकिरी वियो, खून नदीअ वांगुरु वहण लॻो। देवताउनि उन जे मरी वञण करे श्री कृष्ण भगवान ते गुलनि फुलनि जी वर्खा कई। बिंद्राबन वासी ही आनंद ॾिसी चयो त हे नंदलाल जी, तो वॾे दुष्ट खां असांजा प्राण बचाया। सभई चयो जय श्री हरि। श्रीमद् भागवत महापुराण साहिब जे 10 स्कंद जे 37 अध्याय जो पहिरियों भाग संपूर्ण थियो। अगरि तव्हां सभिनी हरि भक्तनि खे हिन कथा मां लाभ हासिल थियो हुजे त कृपया
हिन कथा खे ॿियनि हरि भक्तनि सां शेयर कजो त उन्हनि जो बि भलो थिए ऐं तव्हांजो बि भलो थिए। सभई चयो जय सिया राम, राधे राधे।